सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात केऊं कातिर महीना री, तो कातिर महीनो न्हावणो कितो फल मिले, कितो नी मिले, जिनी बात केऊं के भाई लुगाई टाबर तो आपां सब न्हावां ही हां, काती बेन बेटियां, बहू बवारियां, तो एक बासा मतो करे, किकर बे काती न्हावे, अने किकर काती माता तूठे, किकर अन धन रा भंडार भरे, किकर काया रो मोक्ष हुवे, जिनी बात केऊं, बहुत बढ़िया ज्ञान री बात है। तो हमें मैं बात हरू करूं। तो बू एक शहर हो, एक शहर रे बारले पाड़े एक ढाणी। तो बू एक बासा रेवे। हात ही बेटा, अने हात ही बवां। हात बवां न हात बेटा, तो बू बे बासा रे काई करे, मोटोड़ी बहू कने रेवे। बासा रे बू तो घी परा। हाँ। बे मोटोड़ी बहू कने रेवे, आप राचित रे। मोटोड़ी बू इतनी सेवा करे बू। ओहो, पूछे मती। ओनो पाणी करन दे देवे, कपड़ा धोई देवे, हाँ। अन बाणी सेवा करे है। के भाई आ नी है, बासा रे मन में अजाला के भाई म्हारी लुगाई कोनी। कोनी। अन म्हामें दुख पड़ गयो। पण मैं मन में नी आऊं तो बा बहू केवे। हाँ सा। तो बू काती रो महीनो आवे नी। आवे है। जो हावण भादवा महीने हाका तो बायोड़ी ही जी बू बाणे। ही। मोटोड़ा बेटा री बहू रे। हाँ। तो बू सब छोरियां, बवाड़ियां, हाँ सा। हेंग काती न्हावे। न्हावे है। सब काती न्हावे बू, तो बे बासा मन में विचार करियो बैठा बैठा। हाँ। क्यों रे भला भगवान, हेंग काती न्हावे। आपां ही काती न्हावो के। हाँ। जको आपां रे अन धन रा भंडार है ही, आपां रे काया रो मोक्ष है ही, अने काती माता आपां ने तूठी। हाँ। बे बासा मन में विचार करे है बैठा बैठा। तो बू बे मन में विचार करे न बे आसोज रे महीना में काती रो आपां लाई जां। पछे काती रे पूनू हरू वे, न्हावणी काती हगळा भाई। छोरियां है तो, लुगायां है तो, काती रे पूनू हरू वे न्हावणी, एक महीनो तो ही न्हावे। न्हावे। तो बू कोई तो 51 वास करे। करे। कोई एक टाइम ही जीमे। जीमे है। कोई हेजी इन्नी वेवे नी, ओहो। तो बड़ पीपल हींच न आय। जावे। तुलसी ने हींचे, हाँ। बड़ पीपल हींचे। पीपल हींचे। पीपली सुबह साणी 4 बजिया उठे। हाँ सा। तो बे बासा मन में विचार करियो रे भला भगवान, आपां तो खुद ही काती न्हावां के। हाँ सा। हैं के काती न्हावां। तो बारे मन में बू बा काती री मन रे मायने है। बारे फिट हैगी दिमाग में, हाँ, के न्हाऊं तो काती ज। तो बू बा मोटोड़ी बहू तो आपणी खेतर में काम करने गेड़ी। मोट पाड़े रे करे तो हिटियां ऊभी बू बीने। मोटोड़ी बहू रे। हाँ। तो बा रोजीना बू खेतर में जावे, बा होरा सेवा कर, दूवणा बिलोवणा कर करान बा खेत में जावे डेली। जावे है। तो बासा मन में विचार करियो, दिया आई मोटोड़ी बहू री। हाँ। क्यों रे भला भगवान, बेगी उठे, हिनान पड़ा करूं तो म्हारा कपड़ा धोवे। हाँ सा। गायां भैयां इतो धंधो है म्हारी मोटोड़ी बहू रे। ओहो। अने म्हारा घराली बू चली आपरी खुद री लुगाई बेगा के म्हारी लुगाई चली। हाँ। अने म्हारा मोटोड़ा बेटा कने रेऊं। रेऊं हूँ। तो आज आपां यूं करां, नेनकिया बेटा छे है के। छे है। छेवां कन जावां दखाणी। हाँ। जे कोई बे काती नेवाण दे नी, तो बढ़िया है। तो बढ़िया रही भाई, जको इन बापड़ी रे छाती कूटो रही, डोडो के। हाँ, मैं तो बेगो उठूं। हिनान पड़ा करूं। हाँ। काती न्हावने जाऊं। जाऊं। अने इने खेत अंबाड़ो अंबाड़ो बायोड़ो। बायोड़ो। अने देपारा भळ पाछी आई लान रोटी करी। हाँ। इतो मैं दुख दूं कोई नी। बे बासा मन में विचार करन बू गया है। मोटोड़ा बेटा छोटकिया बेटा कन जाता रिया। बा छोटकिया बेटा री बहू बू धके काम करे, धंधो करे। हाँ। बे बेगा बेगा बा लुगाई तो बा तो आपरो धंधो कर, मोटोड़ी बहू, ओहो। खेत में गी परी भातो आतो कर। गी परी है। बा उठे बासा जान केवे, ए बेटा, के हाँ। हाँ। तो बे मन में विचार करियो, आज बासा कीकर आया आपणे घरे? कीकर आया आपणे घरे? और जी। हाँ। तो कियो टाबरां ने कियो, बोलो बाजी ने को काई को? काई केवो? के बेटा, काती रो महीनो लागो। लागो। इन दूजोड़े दिन पूनू आपां मैं न्हाऊं काती। काती। है के 2 दिन आडा है काती रे महीना रे। हाँ सा। जको मैं काती न्हाऊं, म्हारा काया रो उद्धार है ही। हाँ सा। अने मने काती माता तूठी। हाँ। अने मने फल मिली के। मिली के मने न्हावण दो। मने न्हावण दो। हाँ सा। तो कियो थारा लकड़ा तो माण में पहुंच्या है। ओहो, वाह। हैं के थारा लकड़ा तो मसाण में। हाँ, काई काती न्हावो। काई काती न्हावो के कड़ी पकड़ियो के थे बूढ़ा है लागा के। ओहो। काळा बाळा तो न्हाई कोनी ने मैं धोळा बाळा न्हाई के। न्हाई। बा बहू बू यूं जवाब दियो। दियो सा। म्हारूं तो कोई आज थारी सेवा हुवे न कोई काल। के काती न्हावो कितु यही तो बासा थे बेगा बेगा उठो, ऊनो पाणी कुण करन देवे? देवे। कुण देपारा थां रोटी रो छाती कूटो करे? करे। बा तो क्लियर नट गई। बादशाह मन में विचार करियो, नाऊं तो काती नाऊं। बहुवां करी तो हकरो, नी करी तो हकरो। दूजोड़ी बहू घर जाता। तीजोड़ी कने गिया। तीजोड़ी, बा मोटोड़ी बहू कने तो पहला पूछी कोनी बापड़ी ने। जणा दूजोड़ी ज हुई, बा मोटोड़ी तो अलग ही देखो थे। हाँ। हमें बू बिन कन जावे न कियो बेटा, बे टाबरिया के आज बादशाह कीकर आवणो हुयो? तो कियो बेटा मैं काती नाऊं। हैं, के काती नाऊं? के बाजी ने केवो, हाँ। मारे तो नैना टाबर। टाबर है। घर में दूवणा, बिलोवणा, एन थे काती नावो, तो कितनी काती नावो तो भाई माने बेगो उठनो पड़ी, उठनो पड़ी। पाणी ऊनो करन देणो पड़ी। देणो पड़ी। तो कियो बेटा ऊनो पाणी तू करी तो हकरो ने मैं ठंडा पाणी कर लेऊं। तू चार रोटी मने दे परा करन दे। के मारू तो आज करीजे न कोई काल। करीजे। वो एक घर गया, दो घर, तीन घर, चार घर, पांच घर, छह घर, हगे आंकड़िया। छेवो ही नट गई। बादशाह कियो रे, हमें मोटोड़ी बहू कन जावां दखणी। ए छेवो ही नटगी बा, हम काई करो भारी। आगे घणी सेवा करे लाण आपारी। भाई, बू मरिया हार सेवा करणी हरू ही बापड़ी। तो हम आ कांटा करी कि नी करी, पण इने मन तो लेला। आ नट जी, तो पछे ठंडा पाणी ना, एन पछे नावने। काती नावां, पछे और काई करां, ठंडा भी नावां। एन पूछ तो लां। तो बू बे डरता डरता बादशाह जान ओळ खने बैठा। बैठा है। टाबरिया बैठा खने पाड़े। हाँ। के रे टाबरिया, के हाँ, के थारी माँ ने यूं केवो, हाँ। के मैं काती नाऊं। नाऊं। जको मने चार रोटी दपरा करन दे दीजे। हाँ, हाँ। एन ऊनो पाणी सुबह करन दे तो हकरो ने मैं ठंडा पाणी नाय। नाय लेऊं। एन बू मोटोड़ी बहू बोली। बोली। टाबरां ने को इतो काई होच करियो। ओहो। थारा दादा सा ने को होच मती करो। ओहो, इतनी टेंशन लाया। इतनी टेंशन क्यों लाया हो? तो वो बार बादशाह राव आयगा। ओहो। के रे भला भगवान, जलम बाने दियो। दियो हो। जलम इने दियो। हाँ सा। तो कितनी मारी बहू आंबली जको कियो के होरोजी ने को चिंता मती करो। मती करो। दादो सा ने जान यूं केवो के थे बेगा बेगा उठो, तो ऊनो पाणी करोड़ो तैयार राखूं। तैयार राख, बाल्टी भरेड़ी। बाल्टी भरेड़ी तैयार राखूं, थारा कपड़ा धोई देऊं। हाँ सा। एन जकी पूजा हवे नी, हाँ। जकी पूजा थान थाली में घाल देऊं। घाल देऊं। एन छोटो चरूड़ो थान ऊंचाई देऊं। देऊं। हाँ। थे को तो मैं पुगाई देऊं। हाँ। के नी बेटा, थने नी लीजूं पुगावणे, जण मने काई फल मिले। हाँ, मने फल मिले कोनी। तो बू आगे चरिया आवती न पीतल। हाँ, आवती। तो कियो मांस धो न मैं थान चरी भर देऊं। भर देऊं। एन थारे बे जित्ती पूजा वेनी हेंग, कुंकू है रे, मोली है रे। हाँ, सब पूजा घाल देऊं। हेंग पूजा पो थाली में घाल देऊं। देऊं। एन मारी बेटी ने हाथ उठाण देऊं, थाने नावण ने मेल देऊं। हाँ। तो कियो बेटा, थारो भगवान भलो करजो। सुबह सुबह बू, तो सुबह डाडे बू, बासी डाडा देवां नी आपां। हाँ, आशीष लागे। आशीष लागे। लागे। तो कियो बेटा, अन धन रा भंडार भरजो, थारे लाख लिछमी देजो, सुख संपत्ति रेजो। अच्छा। एन थारे घर में थलियां ताई धन है। आजो। बादशाह के। अच्छा। तो कियो चिंता मती करो। ओहो, कोई बात नी। कल है नावणो तो दिन तो कल पुन रो है। हाँ। सुबह नावने जावो। जाओ। के हाँ बेटा, सुबह जाऊं नावने। जाओ। तो थे चिंता मती करो। एन दपरा थारे मारे कितो ही काम है, तो फाची आन थाने चार रोटी करन देऊं। तो के बेटा खेत आगो पड़े। पड़े है। नी, यही तो एक टाइम आथण पोरे मैं जीम लेऊं। जीम लेऊं। एक टाइम नी, दपरा वाला मैं करूँ ही जूं। हाँ। के दपरा वाला नी खोलियो, आथण 4 बजे खोल। खोल लेऊं। थारा आया पछे। के नी, नी, मैं दपरा आ जाऊं के। आ जाऊं, खोलूं ने। थाने कावणो खोलां। हाँ सा। एन पाछी जान काम धंधो कर। कर लेऊं। इतनी हमजणी बू। हाँ सा। तो बू बाणी आंतरी ठंडी है। जी, मजले जू। हिमाचल हेजू हेगी। हाँ सा। कियो रे, बहू वे तो एड़ी वे। एड़ी वे। लिछमी लुगाई आयगी। आयगी। एन इता दिन हिया मैं किता साल हिया मारी बहू रे खन्ने रेऊं। हाँ। पण ना खाल मारी बहू घाली को। हाँ, यो कोनी है। कदी। हाँ सा। केऊं जणा तो छा आवे, आवे। केऊं जणा रोटी आवे। हाँ सा। चार कोई आयगो मारे कने भाईसेण। तो बाने जिमावे। तो बाने जिमावे। हाँ सा। एन आयोड़ा रा आदर लेवे है। हे भगवान, मारा बेटा बहू ने घणो घणो देजे। देजे अन धन। अन धन देजे। हाँ। तो बू दिन उगो जिते वा तो बेगी बेगी उठी। उठी है। तो बू आगे गैस कठे हा? कोनी है, चूल्हा माथे। चूल्हा माथे ले जान देगड़ी पाणी री भरन छाड़ दी। छाड़ दी। एने चरी मांजे फूटरी। ओहो। मांज धो बू भर दी, वा तो आपरे फूटरी। हाँ। चरी भर दी ने बो हेंग पूजा पो हुवे नी। हाँ, जको थाली में घाल दियो। दियो। थाली में घाल दियो ने बा छोटी चरी ऊंचाई दी ने आखा घाल दिया एक कोथली में। ओहो। कियो बार ने केजो, चिड़िया ने चुगो देणो रोजीना। देणो हमेशा। हैं के बार ने के चिड़िया ने चुगो देणो। देणो। चार रोटी घाल दी कुत्ता री। हाँ। कियो ए बेता कुत्ता ने नाखता जाजो। दे देजो कुत्ता ने। हमें बू बे बासा राजी राजी भी रिया। ओहो, तो बू आगला कड़पाण हा। आत्मा ठंडी है सा। इत्ता कड़पाण हा तो देख के एक को मत कहता तो पाळा जाता रहता। जाता रहता। पण वो गांव रे गळे पाळ माथे पिंपळिया लागोड़ी, हाँ। बड़लो लागोड़ो, लागोड़ो। मिंदर में तुलसी रो पौधो लागोड़ो। हाँ। बे तो आपरे बासा तो सुबह सुबह गया बढ़िया मिंदर में। हाँ। ठाकुर जी री सेवा कर, तुलसी ने हींच, हाँ। पीपळी हींच, नाडी री पाळ माथे जा, ओहो। बड़ला पीपळी हींच। हाँ। एने बू कबूड़ा ने चुगो दे। देवे। एने रोजीना बू एक महीनो ताई बे तो नवाणे आपरे बढ़िया। हाँ। बहू रो कई नेम बू बा हिनान पड़ा करा। हाँ सा। एन बे हो रोज जावता नी, हाँ। नवने। हाँ सा। जिते लारे आपरे फूटरी धोती। हाँ, हुकाई। ऊपरे हुकाई। देती। तणी माथे। तणी माथे। तो बू बे टिपका पड़े नी। ओ, मोती। तो बू हीरा पन्ना खिरे। खिरे। भगवान रा आशीष लागोड़ी बाणे। लागोड़ी। एन काती माता तूटी। तूटी। तो बू हाच माच पुरण टेम तूटोड़ी है। हाँ। जण आपां ए व्रत करां। करां। एन काती नवां। हाँ। तो बू बे हीरा पन्ना खिरे, एन बा तो आपरे इतो ही घमंड नी करे मन में। हाँ। बोर थाली भर। हाँ सा। एन पड़वा में ढिगाळ देवे, ढिगलो देवे। बा ढिगलो देवे। हाँ सा। बू हमें 4-5 दिन रिया काती नावणा आडा। हाँ, आडा। 6 दिन रिया। हाँ सा। एन बू बा छोटकड़ी बहू निंग करने आवे। आवे है। कियो रे, की काम हुयो भी ने, जण कियो मोटोड़ी भाभी जी घर जाऊं, चीज लाऊं कोई। हाँ, हाँ। तो मोटोड़ी बहू तो गीड़ी बू खेत में। खेत में। खेत में गी बू धके जा नी हूँ, देखे गळो काढे। जगामग करे। है ने हीरा जगामग, जगामग, जगामग करे। हाँ, पळपळाट करे। हाँ, एन बू पळपळाट करे ने बिने तो डिब्बो पाको। ओ, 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 पाको 5 किला रो। 5 किला डिब्बो पाक। ओ है। के होन मती हो, हो रोजी तो के मालो माल ने मोटोड़ी बहू ने कर दी। इने दिया हीरा पन्ना। इने हीरा पन्ना दिया, जितो माल खजानो हो जो हगळो इने दे। दियो है। जणा राजी राजी करे सेवा। करे। ने कुण सेवा करे? कोनी करे। तो बू नाटी बा तो पांच देराणी जेठाणी कने। ओहो। जान कियो के हुणो के हाँ के थे तो बैठे माँ क्या मारो? मारो। हैं? के अपारे तो घर में खावणो हांजो ही कोनी तो। कोनी। खेत बायोड़ो तो नैनी नैनी हिटियां ऊभी। ओहो, भूखा मरा। भूखा मरा इने खेत में अंबाड़ रो अंबाड़ पाकोड़ा। पाकोड़ा। एना हीरा न पन्ना न झूंपड़ी जगामग करे। करे। हैं के जगामग करे। वाह। तो कियो कई बात है। ओहो। छेऊ ही गी बुटे। देखने गी न जान पूछ्यो, भाभी सा, भाभी सा, कियो काई? हाँ। के थाने धनमाल हगळो हो रोजी दे दियो। थाने हूँपियो है। थाने हूँपियो। हाँ। ओ धनमाल माने बंट करो। कियो भाई बंट कर लो। कर लो। होरो बोलियो बेटा बंट कोनी। ओहो। के क्यों? हाँ। के मने काती नवाणे। नवाणे, हाँ। मारी सेवा करे। हाँ सा। सुबह बेगी उठे, हाँ। ऊनो पाणी छाडे, छाडे। देपारा रोटी बणान देवे, हाँ। इने काती माता तूटे। तूटी है। तो जण के मारे घरे हालो। ओहो। तो कियो थारे घरे हाल जाऊं? हाल जाऊं, ओ कई लुको खायो। ओ कई लुको। खायो। तो बू बे आपरे रवाने। तो कियो के बेंचड़ मारे माई थे कोनी। कोनी। भाई थे लीजो, मैं ना क्यों देऊं? हाँ। थारे घरे हीरा पन्ना है जी, थारे घरे है जी, भगवान रे किरपो। एन देऊ रे जो मारा पेट रे बेटा जेड़ा। थे लेन जाता। बासन मैं ना नी देऊं। हाँ। बासन लेगा बू न बेगी बेगी उठी। उठी। पाणी ऊनो हुओ न भली मती हुओ, दे बाल्टी माई। बाल्टी में घाले न हिनान पड़ा बासा करे न उडीके कणा बासा हिनान करे न कणा धोती हुकाऊं। कणा हीरा खीरे मैं ही लीजूं के। हाँ। भर छालो न माई। हाँ। तो बू हमें बा तो आपरे बासा हिनान पड़ो कर लियो। हाँ। एन बे पूजा चरिया मांजी नी मांजी। ओहो। पाणी घाल रे। हाँ। घाल के जान नवने जाता रा। काती नवने जावे, बासा तो आपरे बिड़ली पीपळी हुंचने जावे, बड़लो न पीपळी। जावे। तो बू हमें बिने तो कर मारा। कर मारा। हाचा मन री। हाचा मन री जण काती माता तूटी। तूटी। ए हाचा मन री कोनी तो कठू तूटी। बड़का जड़का करे। बड़का जड़का करे। हाँ। एक तो आपां ठंडी आत्मा हूँ जिमावां बू। हाँ, जिमावां। एक बळता न जळता ले जान पाणी कूड़ा माथे। वो हकरो कोनी। वो हकरो है को। कोनी। काती माता बू, अबे काती नवने जावे रोजीना, न भगवान मन में विष्णु भगवान करे विचार। हाँ। के देखो लोभ रे भूखी मैं लाई है। लाई, लाई है। एन हम देखां बासन कणाक हिनान करावे, कणाक। देखां आपई। आपई देखां विष्णु भगवान बू मन में विचार करे। हाँ। हमें बू बे तो धोती हुकावे तो हमें ध्यान राखे, कणा हीरा खीरे, कणा हीरा खीरे। एक हीरो ही खीरे कोई। बे पाणी रे टिपका पड़े। पड़े। पाणी टिपका पड़े बू देपारा हिया न बा तो रोटी ऊनी करी नी करी के बासा ने कियो मारे घरे नी रहणो के। हैं? के मारे घरे नी रहणो, थारे खोट है मन में। खोट है। उठे तो हीरा पन्ना झड़ता। झड़ता। एन अठे हीरा पन्ना कठे गया है। तो कियो बेटा मने ठा कोनी। काती तूटे। तूटे। मने ठा है कोई नी। नी। हाँ। मारो विष्णु भगवान जाणे। बा यूं कड़ी केवे बू। बासा ने तो आपरे दूजे दिन दूजोड़ी बहू आई के मारे घर ले जाऊं दखण, जे जड़े तो हीरा। दूजोड़ी बहू तैयार ऊभी। दूजोड़ी बहू लेन घर जाती। तो बू बा हागी बेगी बेगी उठी। ऊनो पाणी करियो, ठंडो पाणी करियो, न घाल बासा ने। एने हिनान पड़ा करिया, न बासा आपरे बे है जकी पाती न पूजा न ले जा। बे तो पूजने जाता। मोटोड़ी बहू तो दही घालती, दूध घालती बू। एन बा तो आपरे आछी तरह मेलती फूटरी। ठंडी आत्मा। चुगो घालती चिड़िया ने। ए तो बळती न जळती घाल न बासा ने के जाओ रा, कुण चरिया मांजे? तो बासा तो आपरे ठंडा जीव जावे काती नावने। मारे ठंडी आत्मा। बे बासा तो आपरे नान पाछा आवे जिते धोतिया हुकावे, बे उडीके तो एक हीरो ही खिरे कोई। हमें बू एक घरे गया, बासा दो घरे गया, ने हेंगो छोटोड़ी घरे जाता। पांचा रे घरे नी खिरिया। छोटोड़ी बहू घरे जाता। छोटोड़ी बहू के पांचा रे घरे भला नी करिया तो आपण अठे केड़ा भला करी बासा। आपा ही देखा। पण आपण जाणा था, आपण घरे हीरा खीरी के। बा छोटोड़ी हेंगू नटी। एन देखा दखणी के। बा मन में विचार करे न बा उठी न पाणी ऊनो हुयोड़ो ही कोनी। एने ठंडो पाणी घाल रे भाई बाल्टी में, के कर लो बासा ने कोई हिनान। हटकी नाई लो। एन कोई ही क्यों लागे के? तो बासा कियो रे मन में विचार करियो, ए दुष्टण पापण, क्यों मने मरवने लाई है लस्ट? 2 दिन आडा रिया है, केड़ा काम करिया है? बासा मन में विचार करे, धूजता धूजता हिनान करियो। एन बा चरी ले, बासा तो आपरे ठंडा जीव नावने जाता। बड़लो हिंचे, पीपली हिंचे बू। ए आपरे बढ़िया सेवा कर, परकमा देन, पाछा बासा तो घरे आवे दे परा। एन बा आपरे धोती धोन हुकई तणी माथे। तो ध्यान करे, कणा हीरा पन्ना खिरे, कणा हीरा पिन्ना खिरे। उडीके तो एक ही हीरो पिनो खिरे कोई, कोई हीरा खिरे न कोई बात न पाणी री टिपका पड़े। ज्यूं पाणी री टिपका पड़े नी, ज्यूं बू बिच्छू खिरे। ए पीला पीला बिच्छू खिरे। मोटा मोटा। हमें बा पोटा नाके नी बात नी, बा देखने जावे गळो काढे उठे। हुकोड़ी धोती एक पाड़े, के अठे खीरी के अपने हीरा पन्ना। माई होरा नाखूं ले जान। बा जान देखे न के बू बिच्छू आंगली चटकाय बिच्छू चटकायो न री आई। बासा रे तो बू आगू धोतिया होतिया भेळी करन फेंको ही। फेंक दी के बासा ने कियो थारे बरज अठे चीकला करो। मारे अठे चीकला करना न कोई हीरा पन्ना जड़ावणा के। थारी इतनी सेवा करां काज पांचू छेऊ ही माँ। एने अठे बिच्छू छोड़िया के कोई जादूगर हो। बात काई है? जण कियो, ए बेटा, जादूगर हूँ कोनी, काती माता बीने तूठी, बा आपरा हाचा मनू मने काती नवाणी, नवायो, एन हेंग बात रा थाट बीने एई, एन भगवान घणो घणो देई। एन जठे खटा जठे खटा बेटा रे, थारे घरे खटा को। के नी, नी, हमें लपका मती करो, बासा ने के जाता ही। मारे तो बिच्छू खाई गो। तो बू झाड़ूगारो बुलान झाड़ू उतर दिरायो, एन बिच्छू उतरियो। एन बे बासा तो धोती घालड़ी खाक में। एन हगोई मोटोड़ी बहू घर जाता। तो कियो के बेटा, जठे भींती भार खिवे, भींती खिवे भार, ताटी टूट पड़े, तो मैं थारे घर ही खटूं। मैं कठी खटूं कोई। ए तो के हमें हीरा खिरी कोनी तो मारे काई हाथ रे में हीरा खिरणो हारे है। एन थारे तो बेटा काती माता तूठी। तू तन मनू मने काती नवाणे। जणा तूठी। तो बू बा तो आपरे हगई फूटरी बेगी बेगी उठी। बेगी ऊनो पाणी कर। एन भर बाल्टी न बासा ने दे दियो। हिनान पड़ा कर लिया। चरी मांज न हगई चरी भर दी। हगई बा थाली तैयार कर। एन आखा घाल दिया कोथली में। कियो बासा ओ थे नान आय। तो कियो बेटा, हमें काती लस्ट है। जको मैं नी, बेना ने, हाणिया ने, एन परिवार ने जिमाऊं, पण मारे बेटा बहू जिमे नी, जण मारे अठे कोई कई काम रा। तन रा तो तरसे, मन रा जिमे। तो मारे बेटा बहू ने मैं पूछ न आऊं बेटा, थारो मन राजी वे। तो खीर पूड़ी बणाई दीजे। एन मारे बेटा ने बहू ने बन्नी जिमाई। तो बू बहू कित्ती हमजणी मोटोड़ी। तो कियो के चिंता मती करो, टाबरां ने को, थारा दादोसा ने को चिंता मती करो। थे निवता देन आ जाओ। मैं बढ़िया खीर पूड़ी बणाई देऊं, हीरो बणाई देऊं। एन थारा मन जचे जका ने जिमाओ के। हैं के मन जचे जका ने जिमाओ। तो बू बे पांचू छेवा घरे गया बे। माईतां रो आंतरो बू। बतो बेटा धक्का दे दे तो काई वे? हाँ। मायतां रो आंतरो कदी नी फाटे। कोनी फाटे। तो बू बे बा सा जान कियो, ए बेटा, हाँ। मैं आज मारो लास्ट दिन है। दिन है। एन मैं काती नहायो एक महीनो। हाँ, जको मैं संत बामणां ने, हेंगा ने जिमाऊं, ब्राह्मणां ने। एन थाने छेऊं बेटा री बवां ने, छेऊं बेटा ने, पोता ने, एन पूरो परिवार जिमाऊं जो थे उठे। तो छेऊं बे सलाह करे के डब्बो में पूछां देराणी जेठाणी ने। ओहो, आपस में। आपस में। हाँ। तो कियो के भाई पूछ लो मन पाछो के। देवो आना। तो छेऊं कियो के जीमने तो हालां। हाँ। हैं? के जीमने तो हाल जावां। हाँ। पण जेठाणी घरे वे तो नी जीमां। ओहो। हैं के भाभी सा घरे है ही नी तो मैं नी जीमां। भाभी सा बिना कुण जिमाई? नी ने मैं जीम लेवां। तो बू भळे बा सा रो मुंडो उतर गो। उतर गो। बा सा कियो मैं पूछ ने हूँ पाछो। पाछो केऊं थाने। अच्छा। जान बा सा रो मुंडो उतरोड़ो बैठा ने के बा मोटोड़ी बहू आई खेत मूं। अच्छा। कियो टाबरां, टाबरां थां दादो सा रो मुंडो उतरोड़ो क्यों? हाँ, कई बात है। एक तो बू राजी राजी बैठ रे छानो नी रे मुंडो, एक उतरोड़ो मुंडो। हाँ। तो कियो थारो मुंडो क्यों उतरियो? हाँ। के मारो मुंडो यूं उतरियो के मारी बवां केवे, हाँ। छेऊं ई, ए बेटा, थू तो लिछमी लुगाई है। लिछमी है, थने काई पूछां, थने काई पूछां, थने काई केवां? हाँ। के खीर पूड़ी थू बणाई देजे, हीरो बणाई देजे। बणाई देजे। पण थारी देराणी जेठाणी कियो, भाभी सा घरे रे जण मैं जीमां को नी। हैं के भाभी सा घरे रे जण मैं जीमां कोनी। हाँ। तो ओ काई चिंता करी? हाँ, मैं जाती रहूं खेत में। मैं तो खेत में जाती रहूं। हाँ। नी जीमे तो बाने कहजो, मैं तो खेत में जाती रहूं, थे राजी राजी थारो घर है, जीम लेजो। लेजो, खाजो। लेजो न थे जीमजो। हाँ। थाने कोई ना दे को। कोनी दे। तो बे हगई बा सा रे बू घूघरिया बंधिया। बंधिया पाछा। के भाई मारा पोता आई, मारी पोती आई, मारा बेटा, मारी बवां आई। हाँ, जीम जाई। जीम जाई, बवां खोटी है जी, तो काई मायत बाप खोटी थोड़ी है मामा। कोनी माँ। तो बू जान न्यूतो देन आय। कियो बेटा रे, थे तो थारे आन जीम लेजो, एन मोटोड़ी बहू ने खेत में काढ देऊं। देऊं। है ना, राजी हुई, कियो वा जण वा। बे तो आपरे मोटोड़ी बहू जको बू बेगी बेगी उठ एन नाई जी ने बुलाई लिया। बाने बुला सेन जी ने बू बढ़िया हीरो बणा। एन सेन जी को हीरो रंधाई। एन बढ़िया खीर बनवाड़ी बू पांच छह भैयां दुआरती। एन पूड़ियां कढ़ाई। घर में कमी की ही कोनी, हीरा पन्ना जगाजग करे। तो बा सा बू बीने जगाजग हीरा पन्ना करे ने वो पड़ुओ है नी, उन ताळो दियोड़ो, कूंची आप कन राखे। के भाई मारी बेटा री बहू है हमजणी, ए हमार आई जो हेंग पापा काट जाई। लूट ले। हदे तो मोटोड़ी बहू ने कूंची दियोड़ी राखे। उण दिन के बेटा मने कूंची दे दे। तो बिने ठा कोनी मोटोड़ी बहू तो। के भाई बा सा आपरे बेम कूंची। तो बा कूंची झिलाय ताळो दे दियो बू बिन पड़वा रे। एन दूजोड़ा पड़वा में बढ़िया आपरे भोजन बणाय। तो बू सबां ने बे तो आई छेऊं ई जको आपरे जिमे ने हेंग परिवार ने सबां ने जिमाई दिया। ए संतां ने, बामणां ने, ब्राह्मणां ने, सबां ने, साधां ने जिमाई दिया फूटरा। एन बू हेंगा ने दिखणा बा सा देवे ज्यूं, जिमावे ज्यूं दिखणा देवे। तो बू बे छेऊं ई आई बे आपरे बढ़िया जीम जूठ। एन बू बे लारे रिया नी, हगळो खा खून बो ढोळ जीमण। एन बे तो कांकरा बिन मायने रळाई। इत्ती बहू नकटी, बे तो आपरे कांकरा रळाया देन मोटो देगड़ो। कांकरा घाल पाणी घाल दियो। बिने बापड़ी चिमटी राख्यो को। छेऊं ई बे तो दे ताळी दे जा घरे। के हम थू ई खाई ले औरी। 100 रोज हगळो धन ले लियो के। यूं हीरा पन्ना कठे खिरने पड़िया। यूं केन बू हमें बा मोटोड़ी बहू घरे आवे। एने छेऊं ई नाटी बिन मोटोड़ी बहू रे खेत में। छेऊं ई खेत में नाटी, मोटोड़ी बहू तो घर देखी ने आवे। छेऊं ई बू गायां रो हांपो लेती ज मायने ले जान हेंग गायां रे घाल रे उरी ठोक चौपो गायां ने। के हेंग खाजो छे तो के हिटियां। बू हमें गायां तो आपरे बढ़िया हिटियां खावे। मोटोड़ी बहू घरे आवे। घरे आवे बू जान देखे न बो होरो जी देखियो न कियो रे भला भगवान, ए बवां इतरणा एड़ी किकर होत है के मारी मोटोड़ी बहू रे बापड़ी सुबह भूखी गी है थारे वास्ते। एन एक पूड़ी राखी कोनी, एक चिमची खीर राखी कोनी। बे होरो जी होच करे तो बोईज करे। बहू गई न होरो जी मुंडो उतरड़ो न बहू पूछी टाबरां ने, कियो थार दादोसा ने पूछो मुंडो क्यों उतरड़ो? कई बात है। तो के बेटा केवूं नी, बात कोनी। के थे कह दो, चिंता मती करो। तो के केवूं जणा तो थारे बेटा एक खीर राखी कोनी चिमची। एन अठे थारे कांकरा घालड़ा पड़िया देगड़ी रे मायने। एन एक पूड़ी राखी कोनी। अरे बासा ने को चिंता क्यों करो? मैं तो हमार बणान जीम लूं, टाबर टेमर जीमेड़ा है। टाबर हगळा जीम ली। परिवार हेंग जीम लियो, देवर जेठ जीम लिया। मारो तो आंतरो ठंडो है, है ना बू, होरो जी रो आंतरो एकदम ठंडो हियो पाछो के वाह ए बहू, वाह बहू, थारा माइत बाप काई खान थने जीणी है, वास्ता रे माई लिछमी लुगाई आय। थारा मात पिता ने धिन है बू, तो भले धन्यवाद देवे ने आशीर्वाद देवे बे होरो जी। बा जान बू गळो काढे, बिण मायने धूड़ा ने कांकरा भेळा करेड़ा देगड़ी रे मायने। बा तो बढ़िया देगड़ी धो मांज, कड़ाया हड़ाया फूटरी एन मेल दी, एन कियो पाछी जाऊं खेत रे मायने फेरो देऊ ने। धके जान देखे बू ने बे छेऊ छांचा नी रे खेत रे माई कर। लुकती लुकती। हमें बू वे छाने छाने जान बाड़ रे ओटे देखे के हमें आ जेठाणी दलदलिया ले, एन आ कूकी गायां छो चरती के। हमें आ रोई डाढी। तो बू बा धके जान गायां ने देखी, बा तो आप माट रे माथे बेगी। के छो चरती। राम जी रा खेत, राम जी री चिड़िया, खाओ चिड़िया भर भर पेट। थे तो पर की चिंता नी करनी गायां ने, के गायां थे ही भर भर पेट खाओ, चिड़िया खावे तो ही भर भर पेट खाओ। ओ तो भगवान रे खेत है ना, आपा ही भगवान रा। भगवान दियो जण यो। थारे भाग रो थे खाओ, मन्ने मारे लिखियो ही जो हाथ आय। एन बे छेऊ ज्ञान करियो रे भला भगवान। जेठाणी वे तो एड़ी वे। एने भले काई केवे के भाई राम जी रा खेत, राम जी री चिड़िया। एन थे खाओ के थाने भावे जिती, गायां नी केवे, चिड़िया नी केवे। आ तो काली टीकी करे को छाती आली। बा तो बू गाय ने तगड़ी कोन हुष्टी नी करियो। गायां चर चुरान बारे आय। लारे बू हिटिया बे री नी। बे थोड़ी हीरा पन्ना आएगा भगवान रे कृपा हूँ। तो बू आगे सतजुग रा पोरा हा। आगे हेवता, केवता ज्यूं हेवता। तो बे हो रोज रात दिन आशीष देता। तो बू बे हिटिया तोड़ बा घरे लाई ही रीझ की। हीरा न पन्ना पळपळाट करे। एक गांठ ही बती बू। हमें बे छेवां रे घर में बू अंदर ता बेर पड़न लागो। बे बू छेऊ आन मोटोड़ी रे पगां पड़े। हे भला भगवान के राम जी, मारी गलती है। मारी गाडा गाडा गलती हैगी। भाभी सा, मैं गलती करी जिते घणी करी। तो के बेटा चिंता मती करो। ए हीरा पन्ना थाणा, ओ घर थारो। मैं की नी है, मार कर्मा में कोनी ना, बास थार कर्मा रो है। तो बू मुट्ठी भरन छेवां ने हीरा दिया। इतनी हमजणी बा बहू बू। तो बू बे राजी हुई, कियो रे वास्ता रे माई मारा जेठ ने जेठाणी ने अन्न देजो, धन देजो, लाख लिछमी, सुख संपत्ति राखजो, जोड़ा अमर करजो, घणो घणो। तो बू बाना अकल आई के भाई इतनी करी आपा, एक खीर नी छोड़ी चिमची, एक पुड़ी राखी कोनी। खेत में गायां घाली, पण आ जेठाणी कदी ऊंचो मन करन आपन दाखली दी को। वास्ता रे माई जेठाणी वे तो एड़ी वे। तो बू काती माता टूटी नी, जण हेंग बाता हुई। बे बासा नाया काती, तो मोटोड़ी बहू ने मालो मालो कर, मालो माल कर दी। मोटोड़ी बहू में अकल बूझ छेऊ भायां ने पाछो दियो, मुट्ठी भर भर ने हीरा दिया। तो बू बे छेऊ ही हाथू ही आपरा रिल मिल रेवे। एन बाने छेऊ हाथू ही काई कियो भाई, मैं तो मारे पाछा भेळा रेवा। ते बेटा थे न्यारी हुई नी। कूद न के बासा थारे भेळा रे, मैं न्यारी हेवा। न्यारा की ठोकियो, के न्यारो की मां ठोकियो कोई। तो बू बा मोटोड़ी इतनी हमजणी कि ओ घर थारो, बार थारा न बढ़िया करो न खाओ न मने जिमावो। तो बू बे छेऊ हाथू भेळा रिया। एन आयो जित्यार काती नवावता बासा ने। बा कहती मैं रोटी करन घालूं, बा कहती मैं घालूं। एन बू नित रोज रिल मिल रेवती, छेऊ हाथू ही बू काती। तो बू बूटो हलीलो हालियो काती रो, सब दुनिया नावे। तो एक काती माता बाने बासा ने तूटा जेड़ा सकल ने तूड़जो, छेवा ने रूटा जेड़ा किन्नी मती रूड़जो, अन्न धन रा भंडार भरजो, जोड़ा अमर करजो। तो बू अटे मारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।